अगर आप भी चाहते हैं चंदू दिलवाला का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो इस लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में इस घंटी का दबाना ना भूलें। सुनो करे हम सहतानी बहरी दरदिया रे नहीं कम करे दावा हरदिया रे ऑपरेशन करा दे माई दिलवा के एमे ना हम लिखल बा दिलवा के तो काढ़वा दे रे माई दिलवा के एमे ना हम लिखल बा दिलवा आवेला रोआई माई रे याद ओकर पीछे पड़ल बन के पर छाई माई रे हंसिले तब हमारा आवेला रोआई माई रे पीछे पड़ल बन के पर छाई माई रे नहीं सुतता नी दिनावा रतिया में धोखा मिलल चाहत वाली बतिया में तनी देहु त बुझ मोर फिलवा के एमे ना हम लिखल बा दिलवा के ऑपरेशन करा दे माई दिलवा के एमे ना हम लिखल बा दिलवा के मारी मारी ताना माई रे कैसे बर्दाश्त करी दीपक दीवाना माई रे लेतावे माजा लोगावा मारी मारी ताना माई रे कैसे बर्दाश्त करी दीपक दीवाना माई रे ना दोसरा से काहे जोड़ली हलस हमारा के रे माई छोड़ दी हलस बात बुझ से सनत सर मिलावा के एमे ना हम लिखल बा दिलवा के ऑपरेशन करा दे माई दिलवा के एमे ना हम लिखल बा